जय जोहार, आप मन देखत हो छत्तीसगढ़ के पहली संपूर्ण छत्तीसगढ़ी चैनल न्यूज़ 36। और न्यूज़ 36 के आज के कार्यक्रम हमर पहुना मा हमन आप मन सो भेंट करवात हन छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के जाने माने निर्माता, अभिनेता और छत्तीसगढ़ रत्न से सम्मानित जेठू साहू जी कना। तो जेठू जी, बहुत बहुत स्वागत है आप मन के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जेठू जी, सबसे पहली हमन जानना चाहबो आप मन सो कि एक सामान्य परिवार से आप मन आए हो, सामान्य परिवार से आते हुए एक प्रॉपर्टी डीलर आप मन बने हो, फिर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कदम रखते हुए फिल्म निर्माता बने हो, कैसे रहिस ये सफर? देखा, मैं बचपन से तो खेती बाड़ी के काम करे हन। जी। मैं साइकिल में सब्जी भी बेचे हूँ। और फिल्म के लगाव तो बहुत बचपन से रहिस हे कि कोई भी फिल्म लगे, अमिताभ के, जितेंद्र के, धर्मेंद्र के, तो बिलासपुर ले साइकिल में आवन और देख के जावन। धीरे धीरे रुचि ह बढ़िस के, मैं जेन समय फिल्म लाइन में आया, तो हमर फिल्म ह बहुत नीचे चले जा चुके रहिस हे। अच्छा। छइयां भुइयां, झन भुला माँ बाप ला, मया दे दे मया ले ले, सब फिल्म बढ़िया चलिस। ओकर बाद कुछ अच्छा फिल्म नहीं बन पाइस। ओकर जो विषय रहत रहिस हे या जो शब्द रहत रहिस हे, गाना रहत रहिस हे, वो सभ्य समाज के सुने लायक या नहीं होत रहिस हे, ओला स्वीकार नहीं करिस हमर जनता मन। अच्छा। काबर वो छत्तीसगढ़ी संस्कृति के विपरीत हो गए। अच्छा। ऐसे समय में मैं अपन एमा पदार्पण करे हूँ। और दीवाना छत्तीसगढ़िया लेके आया मैं फिल्म। एकरो उद्गार के एक छोटा सा कहानी है कि मतलब असली संगवारी फिल्म के शूटिंग होत रहिस हे, ओमन ला एक ऑफिस के जरूरत रहिस हे। अच्छा। और ओमन के जो राइटर रहिस हे असली संगवारी के, जेपी विश्वकर्मा जी, वो बोलिस कि हमर एक जेठू भैया है, ओकर ऑफिस है, ओकर देख लेथन। मोर इहाँ आइस ओमन, तो बोलिस, भैया आप मन इहाँ शूटिंग करना चाहत हन। मैं बोले, भैया मैं खुश हो गया हूँ। और ओमन कई जगह गइस तो सब इनकार कर दे रहिस हे। अच्छा। मैं बोले, भैया ये पूरा ऑफिस आप मन के, तुरंत एक एसी ह खराब हो गई, एसी भी लगवाएन, चाय का भी मशीन, मतलब बिल्कुल जतका दिन शूटिंग करना है आपके ऑफिस से शूटिंग करा। अच्छा। यहाँ से फिर बढ़त गएन, फिर दूसरी कहानी मोर पास आई, दीवाना छत्तीसगढ़िया। और ओला हमन निर्माण करेन और बहुत ज्यादा प्रचार प्रसार ओला करेन। माहौल अतका बनाएन कि फिर पुनः वो टाकीज मन जेमा रिक्शा वाला मन छुप छुप के कोई फिल्म ला देखे जावे छत्तीसगढ़ी, हाँ। ते मन खुलेआम बढ़िया दिखाए और बढ़िया तारीफ करिस। एकर से हमर हौसला बढ़िस और आगे बढ़त गए। जी। जेठू जी, आप मन के बारे में बोले जाथे कि आप मन ऐसे फिल्म निर्माता हो कि अभी तक सबसे ज्यादा फिल्म के निर्माण आप मन कर चुके हो। तो आप मन से ये जानना चाहत हूँ मैं कि आप मन कौन तरह के फिल्म बनाना ज्यादा पसंद करत हो? मैं ह फिल्म एक तो साफ सुथरी बनाना चाहत हूँ, जेला हमर माँ बहन बेटी मन सब बैठ के देख पूरा परिवार के संग। पूरा परिवार बैठ के देख सके और ओमा कुछ संदेश भी रहे समाज का। खाली मनोरंजन तो है ही है, लेकिन बहुत ज्यादा प्रभाव पड़थे हमर फिल्म के आम जनता ऊपर, हमर नवयुवक भाई बहिनी मन ऊपर। तो जो फिल्म हमन दिखाथन, वो लोग मन जल्दी पकड़थे। हाँ। तो फिल्म के माध्यम से मैं ह समाज का या बड़े बुजुर्ग के कैसे मान सम्मान रखे जाए, बड़ों के कहना माना जाए। और जैसे मोर फिल्म में पढ़ाई में जीरो तभो ले हीरो, हाँ। वो में मैं दिखाना चाहे हूँ कि खाली पढ़े लिखे से कुछ नहीं होवय। वो पुस्तकी ज्ञान तो अलग चीज हो गई, लेकिन संस्कार, बड़ों के मान सम्मान, उनकर कहना मानना और अच्छे रास्ता में चलना, नशा पानी से दूर रहना, सबको समान दृष्टि से देखना, ये सारी चीज मैं वो समाहित करे हूँ। ये फिल्म अभी बहुत जल्द यूट्यूब में मैं डालने वाला हूँ। जी, तो आप मन अतका सुग्घर सुग्घर फिल्म बनात हो, जैसे कि आप मन बतात हो कि एक संदेश भी देना चाहत हो। आप मन की फिल्म आए रहिस हमर फैमिली नंबर वन, ओहू में आप मन एक संदेश दे के कोशिश करे हो कि चाहे आप मन कहूँ भी पहुँच जाओ, लेकिन अंत में आप मन के फैमिली ही आप काम आथे। बिल्कुल, बिल्कुल। फिल्म के देखे ले काफी आदमी मन के मोर से फोन आइस के बहुत अच्छा सब्जेक्ट ला आप मन चुने हा। अब ये घर घर के कहानी है। हमन वाकई में दौलत कमाए बर या ज्यादा में घर परिवार ला, जो हमर असली मातृभूमि जेला कहिथन, ऐसे छोड़ के ओला जाथन। और बाद में दौलत तो बहुत कमा लेथन, लेकिन एक आखिरी पल में जब ऐसे होथे कि ये पैसा कौड़ी कोई काम के नहीं है, सही बात है। आज अपन परिवार होतिस तो ओकर से बड़े धन कोई नहीं है। और एकता भाईचारे के साथ रही, सब मिलजुल के, ओमा जो आनंद है, ऐसे मनई अकेला रहे मा, ये सब ओमा दिखाए गए। जेठू जी, हमन यहू देखे हन कि आप मन फिल्म म कैरेक्टर आर्टिस्ट के रूप म, कभू कोई दरोगा के रूप म, तो कभी हीरो के पिता के रूप म, अलग-अलग किरदार म आप मन नजर आत हव। तो आप मन ला शुरू से अभिनय म भी रुचि रहिस हे या फिर चलो फिल्म बनात हो तो एक किरदार भी निभा दिया जाए, ऐसे कुछ है? नहीं, रुचि बिल्कुल पहले तो ओतका नहीं रहिस हे, लेकिन एक मन में अंदर में थोड़ा रहिस हे कि महू होतिस तो मिल जातिस। हाँ, हाँ, हाँ। अब दूसर ला कहाँ बोले जाओ, तो शुरुआत तो असली संगवारी से थोड़ा सा होइस। एक जमीन खरीदार के मैं ह छोटा सा भूमिका हमर मंगल भवन में फिल्माए रहेन, ओमा ले होइस। बाकी एमा हमर अनुपम भार्गव ला लगिस हमर फैमिली नंबर वन मा कि ये रोल बर जेठू भैया कर सकत हे। और जो रजनीश झांझी हे, हमर भाई बने हे ओमा, ओकर कहना रहिस, भैया, इतका चैलेंजिंग रोल हे, और ये जेठू भैया हे, ये एकला निभा पाही कि नहीं निभा पाही? तो गौरांग और हमर अनुपम भाई जो डायरेक्टर है, ओकर विश्वास रहिस हे कि नहीं, ये रोल ला बहुत अच्छा से कर सकत है, मोला विश्वास है। और जब एक दो सीन होए के बाद मोला पूरा विश्वास हो गया कि नहीं भैया, ये रोल में बहुत अच्छा न्याय कर सकत है। जेठू जी, ये तो बात होइस फिल्म निर्माण के। हमन सुने हन कि आप मन सामाजिक रूप से भी बहुत सक्रिय रहिथव, समाज सेवा के काम म, लोगन के भलाई करे के काम म। तो जैसे हमन सुने हन कि आप मन जतना भी कोई भी ऐसे व्यक्ति हवय जेन आप मन के फार्म हाउस म, आप मन के भवन म अगर शादी ब्याह करना चाहत हे, तो फ्री म आप मन पूरा ओखर खर्चा उठात हव, पूरा ओला फ्री म देत हव। ये बात सही है? बिल्कुल सही है। और मोर सोच रहिस हे कि हमन जैसे व्यापारी मन बहुत सारा पैसा कमाथे और बहुत बड़े बड़े फैक्ट्री के मालिक रहिथे, लेकिन जब वो जाथे तो ओला कोई बहुत ज़्यादा आदमी नहीं जाने। अच्छा। वो फलाना आदमी रहिस हे, वो चल दिहिस। मैं चाहत हूँ कि कुछ आदमी धन दौलत तो सब ही छोड़ के जाना है, पर बोलते हैं ना कि नर म ही नारायण है। सही बात है। अपन मनुष्य के जतका सेवा कर सकी, अगर कोई भूखे ले खाना खिला देथन, जरूरतमंद ओकर मदद कर दिही, बीमार है ओकर इलाज करवा दिही, तो ओकर से बड़े धर्म मोर ओमा कोनो नहीं है। और मैं एक बहुत बड़े मंत्र दे के कोशिश करे हूँ, पता नहीं मोर दिल से निकलिस। अच्छा। कि एक धर्म इंसानियत की, एक जाति मानव की। अच्छा। ये मानवता के महामंत्र है। हमन कोनो के मदद करत हन, वही है इंसानियत है। और हमन एक जाति के हन, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, ये जाति, वो जाति, अब ओकर समय बहुत दूर हो गए है। हमन डिजिटल इंडिया में जियत हन। सही बात है। तो खाली एक मानव जाति के हमन हन, भेड़ बकरी जाति के नो हन। यही भाव ला रख के चलना है। मोर मानना है कि बाल बच्चा जो होथे, बेटा हो या बेटी, हर माँ बाप के लिए बहुत प्यारा होथे। ओकर इच्छा होथे कि ओकर धूमधाम से शादी करी। बात तो सही है। लेकिन जब शादी घर के बात आथे और जेब में जब हाथ डालथे कि भैया तो 1 लाख, 1.5 लाख शादी घर वाला ले लिही, तो बाकी कैसे हमन शादी करबो? तो घर के आंगन से मन ला मसोस के छोटा करके और या सामुदायिक भवन या स्कूल से शादी ला करथे। हाँ। ओकर इच्छा बहुत रहिथे, लेकिन वो कर नहीं पाए। ओकर बर वो भवन ला मैं निर्माण करे हूँ। और मोला इतना आनंद होथे कि जो आज मैं जो तरक्की करत हूँ, कहीं ना कहीं उमन के आशीर्वाद जरूर मोर साथ हवय, ऐसे मोर मानना है। तो जैसे उमन ला संपर्क करना रहिथे, तो कैसे आप मन से संपर्क कर सकत है? मैं हा एकर प्रचार प्रसार बहुत करे हूँ, पम्पलेट के माध्यम से, पेपर के माध्यम से, यूट्यूब वीडियो बनवाए हूँ। और साथ ही साथ पेंटर से लिखवा के ओकर अलावा जो है, हाँ। बहुत जगह रतनपुर, बिलासपुर, ये दूर दूर में लिखवा दिए हूँ। अच्छा। और आदमी मन कांटेक्ट करथे, संपर्क करथे और ओला पूरी सुविधा, जिन दिन लड़की के बारात आना रहिथे, वो दिन मैं खुद घर के मुखिया बन के पूरा एक एक चीज ला ध्यान रखता हूँ कि ठीक से प्लेट उठे नहीं है, खाना ठीक से लगे है नहीं, साफ सफाई कहाँ है, कहाँ फूल के सजावट होए नहीं है। मोर मानना रहिथे कि अगर वो बच्ची के शादी जेकर होथे और जब व्यवस्था ल देखथे, ओकर ससुराल पक्ष मन जो बारात लेके आए रहिथे, और लड़की जब विदा होके वो ससुराल में जाथे, तो ओकर मान सम्मान बहुत ज्यादा बढ़ जाथे कि बहुत अच्छा व्यवस्था करे रहिस, एकर शादी में गए रहेन तो ओकर पिताजी भी बहुत खर्च करे रहिस हे, भले ओमन ला पता नहीं रहे कि है इस टाइप से व्यवस्था होए हे। सही बात है। तो कहीं ना कहीं जब सुबह विदाई के बाद जब ओकर माँ बाप मन या ओकर अउ सदस्य मन मोला ऐसे नजर से दिखथे कि आज के लिए सब कुछ हमारे साहू जी है, तो जो वो खुशी मोला मिलथे, ओला शायद लाखों रुपया में खरीदे नहीं जा सके। सही बात है साहू जी, काबर कि एक सामान्य परिवार के लिए एक बहुत बड़े बात होथे कि कोई एक बहुत बड़े भवन में अपन बेटी की शादी ला करे। जी, और तो पूरी व्यवस्था भी करथन, सब सिलेंडर उंडर के व्यवस्था करवा देथन। और साथ ही साथ ओमा अभी जतका फिल्म वाला मन आवत हे, हाँ, हाँ। 28 फिल्म के वहाँ शूटिंग हो गए हे। क्या बात है। और 60 से 65 एल्बम, अगरबत्ती जलाओ का वो बहुत हिट गाना होथे, हाँ, हाँ। वो उहें की शूटिंग है। अरे। और काफी सारी फिल्मों की शूटिंग वहाँ हो चुकी है। कहे के मतलब एक छोटे से फिल्म सिटी के आप मन निर्माण कर चुके हो वहाँ। का होथे सर जी, अभी जो फिल्म हम जब बनाथन, तो रुके के बहुत चिंता होथे, हीरोइन ला अलग रुकवाओ, हीरो ला अलग रुकवाओ, ये तो फिर ओकर साथ जो पूरा मेंबर पूरा सदस्य जो कास्ट हवय। है ना, सब ला पूरा व्यवस्था कर, फिर खाना बनाए के बर्तन भाड़ा, वो सब चीज वहाँ मैं दे देता हूँ, गद्दा, तकिया, कूलर, पंखा, नहाए बर पानी, सब बेहतरीन व्यवस्था सब हो जाथे। और बहुत सारा सीन भी वहाँ निकल जाथे, चूंकि मंदिर है, गार्डन है, हाँ। और फाउंटेन वगैरह सब है, सब है। तो ओकर लाखों रुपया बच जाथे। अब बतावा के हमर वो भवन हा मुंबई तक पहुंच गए, मुंबई से आए रहिस हे पूरा यूनिट हा, और मैरिज धमाल करके एक फिल्म के भी शूटिंग होइस हे। अच्छा, अच्छा। कम से कम 12 दिन रह के वहाँ शूटिंग करिस हे, बहुत सारा सीन निकालिस हे। लगभग मैं मानत हूँ कि 5-7 लाख रुपया ओकर यूं ही बच गए। क्या बात है। तो एक योगदान मोर तरफ से भी हो गए कि वो फिल्म बने में जो थोड़ा सहयोग हो गए, तो निर्माता ल बहुत राहत मिलथे। लेकिन आप मन ला नहीं लगे कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री अब धीरे धीरे आगू बढ़त हे, धीरे धीरे लोगन के रुझान अतना बढ़त हे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लिए, तो यहाँ भी एक फिल्म सिटी होना चाहिए? मोला बहुत खुशी होथे कि मैं जो प्रयास करे हूँ, जब शुरुआत में लाइन में मैं आए, तो घर में भी बहुत विरोध होइस, दोस्त यार मन, रिश्तेदार मन कि का गलत लाइन में जात हस, फिल्म लाइन ला अच्छा नहीं माने। कुछ लोग हैं जो ओला थोड़ा मतलब बेकार करके रख दे रहिसे, नहीं तो कला तो माता सरस्वती के साधना है, ऐसे माने जाथे। कला संस्कृति जो है, तो ओला कुछ गलत रूप से प्रस्तुत करे, जेकर नाम से बहुत विरोध के सामना मैं करे हूँ। घर परिवार में भी बहुत सारा जमीन मकान बेचे हूँ, लेकिन आज मोला खुशी होथे कि जो मोर ये प्रयास से लगातार फिल्म ह नुकसान उठाए के बाद, एक तो टाकीज नहीं है, ओकर बाद मैं फिल्म बनात गया हूँ। और मैं ये नहीं सोचा कि मोला लाभ होथे कि हानि होथे। नया कलाकार मन ला मौका दिए हूँ, नया संगीतकार, नया गीतकार, नया डायरेक्टर, उनका प्रतिभा देखा, प्रतिभा सबके अंदर है, आपके अंदर भी कला है, लेकिन जब मंच आप ला नहीं मिलही, तो आप वो प्रतिभा ला कहाँ ले दिखाहा? बात तो सही। मंच दे के बाद आज ओमन का कई कई काम मिलत है, कई कई गीत लिखे बर संगीतकार बन बन गए, तो ये मोला खुशी कि मोर वजह से उनका रोजी रोटी की एक व्यवस्था हो गई, एक भविष्य बन गया उनका। पहचान मिली। अउ एक बहुत बड़ा काम होइस हे कि हमर सतीश जैन जी, जो ये मतलब चल दे रहे छत्तीसगढ़ी फिल्म से उदास होके, या प्रेम चंद्राकर जी, या मनोज वर्मा जी, या पुष्पेंद्र जी, बहुत सारे लोग, ओमन फिर वापस आके आज धमाका करत है हमर जो फिल्म हंस झन पगली फंस जाबे। सही बात है। पांचवा सप्ताह में भी हाउसफुल टिकट नहीं मिलत है। सही बात है, अभी भी हाउसफुल और मॉल में भी चलत है लगातार, कंटिन्यू मॉल में, तो बहुत बड़ी उपलब्धि है। और मैं भले इतना फिल्म में मैं नुकसान उठाए हूँ, लेकिन जो मैं माहौल फिर जो ना गए, हमर दर्शक मन का भी बहुत बहुत धन्यवाद है, जो हमला बहुत आशीर्वाद देथे। तो ये तरह से भी फिल्म चल निकलही, बस टाकीज की कमी है। मैं चाहता हूँ कि सरकार भी एमा योगदान देवय, सब्सिडी देवय, जमीन या आमोद प्रमोद के हर गांव में जमीन रहिथे, ओमा देवय, या समिति बना देवय। सही बात है। समिति ऐसे बना देवय कि जैसे मछली पालन बर पांच झन के सदस्य बनात रहिस हे, वइसने टाकीज ले भी पांच झन बर बना देवय, वो समिति करके ओका लोन दे के बनवा देवय। अपन सरकार अपन उपक्रम ला भी दिखावय, नमक बांटत हे, चावल बांटत हे, तेल बांटत हे, ओहू ल दिखावय, और हमर फिल्म भी चलही, ओकर से रोजगार भी मिलही और हमला ज्यादा से ज्यादा थिएटर मिल जाही। का बात है। तो अतका सुग्घर सुग्घर बात आप मन साहू जी करत हो। अभी गोठ बात हमर जारी रही, फिर बेरा हो गए छोटे से ब्रेक ले के। संगवारी हो, एक ठन छोटकन ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो हमर कार्यक्रम हमर पहुना। ब्रेक के बाद एक बार फिर से स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम हमर पहुना मा। और हमर पहुना मा हमन बात करत हन जेठू साहू जी कना, प्रसिद्ध छत्तीसगढ़ी फिल्म निर्माता, अभिनेता और साथ मा सिंगर। त जेठू साहू जी, आप मन ब्रेक में जाए से पहले बात करत रहो कि कैसे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला अउ आगे बढ़ाया जा सकत है। एकर बारे में आप मन चर्चा करत रहो कि छोटे छोटे समिति बना के कैसे अपन अपन एक विचार प्रकट करत रहो। यही बात से एक अउ दिमाग में आत है बात, बहुत समय ले छत्तीसगढ़ी फिल्म विकास निगम के बात चलत है, तो ये प्रोसेस कहाँ तक पहुँचे है और का लगत है कि एकर कतना फायदा मिलही अगर ये बन जही तो? बहुते फायदा मिलही। देखा, अभी हमर राज्य है लगभग 19 साल के युवा हो गए है। सरकार के इच्छा शक्ति रहिती बहुत जल्दी बन जा रहिती जेला। काबर हमर संस्कृति है इतना प्यारा है, बोली है इतनी प्यारी है, और एकर से हमन बहुत कुछ मतलब देश दुनिया ल दिखा सकत रहेन। पर सरकार भी अच्छा ध्यान नहीं दे पाई। और 15 साल तो हमर भाजपा सरकार निकल गए, फिर हमर कांग्रेस सरकार आए है। एकरो से उम्मीद है, लेकिन खाली निगम के गठन बस होए है, ओमा अउ कुछ आगे नहीं बढ़े है। हम एक फिल्म के मॉल में लगाए के मांग करे रहेन, ओहू ला अभी मोर ख्याल से अभी उनका अधिसूचना नहीं पहुँचे है मॉल वाला मन ला। एक कैबिनेट से पास करके खाली भेजना बस है, जेकर से मॉल वाला मन भी लगाही तो हमला बहुत थिएटर मिल जाही। तो चलिए, काबर आज के समय में देखा, फिल्म ले जो है आदमी 30 किलोमीटर, 40 किलोमीटर से देखे नहीं आवे। ओमन सब चाहथे मोबाइल में कब आही तो हम घरे बैठे देख लेबो। हाँ। एकर सेती हमला का है, 5 किलोमीटर, 7 किलोमीटर में हमला एक थिएटर चाहिए, जेमा आदमी ओतको तो जाके देख लेवे, आ जावे, चल देवे। हाँ, हाँ। ये सुविधा सब करे पड़ही, छोटे छोटे, भले 100-100 सीटर होए, ये व्यवस्था करे पड़ही। सरकार ये तरफ ध्यान देवे, मोर निवेदन है सरकार से। और एमा बहुत झन ला रोजगार मिलही। सरकार के भी बहुत समस्या हल होई के बहुत आदमी ला रोजगार मिलही, जेकर से सरकार भी हल्का होई और बहुत झन ला रोजी रोटी चलही। सही बात है। साहू जी, अभी हमन स्क्रीन के माध्यम से देखत भी हन कि लूप में चलत हे, आप मन गाना वाना भी गात हो, तो कुछ एक नमूना पेश हो जाए। आप मन के एक फेवरेट जो गाना होही, आप मन जेला गाए हो, जैसे कि ओखर बोल भी हवय, दिल ना लगे गोरिया हाँ, तोरे वो बिना। छोटा सा अगर हो जाए, मैं सिंगर नो हूँ, लेकिन का हे, थोड़ा लगाव तो है। हाँ, हाँ। हल्का फुल्का जब भवन में ऑर्केस्ट्रा चलथे शादी वादी में, तो हल्का फुल्का गुनगुना लेता हूँ। गुनगुना दो फिर। थोड़ा सा मैं सुना देता हूँ। दिल ना लगे तोर बिन, दिल ना लगे, दिल ना लगे तोर बिन गोरिया। एक बस धुन है। और बहुत अच्छा साथ में छाया दीदी, रोशन वैष्णव के लिखे गीत है, संगीत भी डॉक्टर रवि पटेल दिए है, जो शिवा पुत्रम संगीत दिए है। तो मैं मोर जो छोटे से एक्टिंग करे के या छोटा कभी गाना वाना के उद्देश्य ये रहिथे कि जब मैं दुनिया में ना रहूं, तो कम से कम यूट्यूब में आदमी देखही और याद करही कि कोई जेठू नाम के आदमी रहिस, जोन बहुत ज़्यादा एमा संलिप्तता रहिस हे और कुछ काम करिस संस्कृति और कला के लिए, कुछ लोगों को रोजगार दिलाए बर मौका दिस, तो ये रूप से मोला जाने जाए। काबर कि रुपया पैसा दौलत सब यहीं रहना है और बस यही सोच है। का बात है, बहुत अच्छा सोच है आप मन के। साहू जी, आप मन के जो ड्रीम प्रोजेक्ट है, जेला हमन सुने हन कि आप मन के फिल्म अवैया है शिवा पुत्रा, ओखर बारे में थोड़ा सा दर्शक मन ला बतावा। अभी हालांकि रिलीज नहीं होए है, लेकिन दर्शक मन के मन में बहुत ऐसे चलत है कि आखिर ये पिक्चर रिलीज कब होथे? रिलीज के डेट ह बिल्कुल फाइनल हो गए है, 27 सितंबर। बहुत जल्दी आप मन ला यूट्यूब और फेसबुक के माध्यम से मिलही। और झारखंड, बिहार में 200 सिनेमा घर हमला मिलिस हे। और यूपी, दिल्ली में 250 सिनेमा घर मिलिस हे। छत्तीसगढ़ में 50 सिनेमा घर। अच्छा। बच गए मध्य प्रदेश और गुजरात। ओकर बात चलत है बहुत जल्दी। ये 27 सितंबर के पूरा लगभग भारतवर्ष में रिलीज होही। और ये फिल्म बाहुबली की तरह दो भाग में है। अच्छा। साउथ के स्टाइल में आज तक के मन कुरैशी ला लवर बॉय के रूप में हमन देखे हन, हाँ। अउ ऐसे देखे हन, लेकिन एक जबरदस्त साउथ के स्टाइल में एक्शन रूप में देखबो ओला। अउ एमा बहुत मेहनत करे हन हमन, हमर जो डायरेक्टर है देशु बेब नारायणा, और जिन ह राइटिंग भी करे है, लिखे भी है, और एक सेकंड हीरो भी है। तो बहुत ज्यादा मेहनत करे है, पूरा ओकर यूनिट बहुत मेहनत करे है, ओकर माँ बाप मन बहुत साथ दिए ओला। हमन यहाँ से 1450 किलोमीटर दूर आंध्र प्रदेश के ओंगोल शहर में ये फिल्म शूट करे हन। जब ये फिल्म की शूटिंग होती तो समुद्र में बहुत ज्यादा तूफान रहिस हे। अच्छा। पुलिस के हाई अलर्ट रहिस कि कोई भी बोट ला समुद्र में नहीं उतारना है। फिर भी हमन बोट ला उतारेन और शूटिंग करेन। वही प्रकार से ट्रेन के भी सीन रहिस हे, जोन बहुत कठिन रहिस हे, ओला भी करेन। तो ये प्रकार से काफी मेहनत ये फिल्म हम करे हन। अब यह दो भाग के फिल्म है। अच्छा, पहली से ये डिसाइड हो चुके हाँ, पहली से स्टोरी लिखे हुए है ऑलरेडी। यदि बिल्कुल जैसे एक फिल्म खत्म होही तो दूसरा भाग के बहुत जल्द सामने में आया जाही। और ओकर पहले एक मैं बहुत पहले, बीच में एक डंडा यात्रा करके एक फिल्म करत हूँ, जो बहुत जल्दी हमन वहाँ जाबो शेड्यूल में। तो ये प्रकार से है फिल्म। तो ये जो फिल्म है वो छत्तीसगढ़ी फिल्म है कि? नहीं, ये पूर्ण रूप से हिंदी फिल्म है। हिंदी फिल्म। बिल्कुल, जैसे कि चेन्नई एक्सप्रेस रहिस हे। अच्छा। साउथ के स्टाइल की फिल्म है, बिल्कुल वही पहनावा, वही एक्शन, वही सही जो, जैसे मैं ओमा थोड़ा कहानी में पूरा ज्यादा तो नहीं बता पाऊँ, लेकिन ओमा मैं दानवीर रहिथों कुछ बहुत, मोर भाई मोर से बहुत जलन रखथे कि ये सब दौलत ला इसने लुटा दिही। तो वो मोला कई बार मारे के प्रयास करथे और ये प्रकार से कहानियाँ बढ़थे, मोर बच्चा मन फिर बदला लेथे। बहुत। तो ऐसे ये हटके दिमाग में कैसे आइस कि मैं हाँ छत्तीसगढ़ी पिक्चर तो बनातेच हूँ, अब हिंदी भी बनाऊँ? छत्तीसगढ़ी काफी हद तक बना चुके रहे, मैं चाहत रहे नाम ह थोड़ा अउ आगे जाए। अच्छा। ये फिल्म के माध्यम से मैं जानत हूँ, समझत हूँ या महसूस करत हूँ कि मोला मुंबई इंडस्ट्री और तेलुगु और जो, का बोलथे, चेन्नई के जो है फिल्में में भी मोला जाने जाही। अच्छा। तो ये प्रकार से एकर, हमर छत्तीसगढ़ी फिल्म के भी जो है वह छत्तीसगढ़ तक है, लेकिन हिंदी के है बहुत दूर तक है और फॉरेन में भी, विदेश में भी एकर चलन होथे। और साथ ही साथ शिवा पुत्रा ला मैं दो तीन भाषा में भी डब करहूँ, तेलुगु, तमिल, उड़िया, कन्नड़। अच्छा। ये प्रयास है। तो कहे का मतलब ये है कि थोड़ा हटके करे के कोशिश अउ कुछ अलग करे के कोशिश और कुछ बड़े करे के कोशिश है, आप मन ला ये फिल्म निर्माण के लिए बूस्ट करिस है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बहुत बहुत महंगी फिल्म है और बहुत जोखिम उठाए हैं ये फिल्म ला करे बर। और वो फिल्म ह पर्दा में दिखही भी, जबरदस्त फिल्म है, कहीं से नहीं लगही कि बिलासपुर के आदमी मन वहाँ जाके ए तरह से फिल्म बना दिए है। और बड़ा सब ला गर्व महसूस होही। एकर ट्रेलर कब आथे? ट्रेलर ला भी बहुत जल्द रिलीज करबो, काबर 27 सितंबर के फिल्म आथे, तो ओकर एक महीना पहली सब फेसबुक, व्हाट्सएप और जो आप मन के चैनल के माध्यम से ये फिल्म के ट्रेलर ला लॉन्च करबो। ट्रेलर, टीजर, पोस्टर और सारा बचे है। एक अउ फिल्म सुने हन साहू जी आप मन के, जो कि काफी सस्पेंस है ओमा, थ्रिलर है, और वो फिल्म के नाम है the toxin. एखर बारे में थोड़ा सा बताओ। The toxin बहुत अच्छा स्टोरी है। आजकल जो हमर एकर डायरेक्टर और एक्टर है, अनुपम भार्गव है, गौरांग भाई कैमरा एडिटिंग के काम करे है, मनोहर यादव एकर संगीत तैयार करे है, और अमित गोस्वामी, अमित चक्रवर्ती भी एमा कलाकारी करे है बहुत अच्छा। अच्छा। ये फिल्म हम बनाए के उद्देश्य है कि जेमन आजकल बच्चा मन ला बहुत प्रेशर डालथन कि एतका नंबर लावा, अतका नंबर लावा, पढ़ाई कर, पढ़ाई कर। वो इतना पढ़ाई पढ़ाई में हम ओला धकेल देथन कि वो संस्कार और खेले कूदे और उनका सब लोग भुला जाते हैं। अच्छा। ओमा बहुत बढ़िया कहानी है कि एक बच्चा है, 100 में 99 नंबर लाथे, तभो ओकर बाप ह पिटथे, कथे, "100 काबर नहीं लाए?" अरे। वो बच्चा के दिमाग में बैठ जाथे और वो धीरे धीरे साइको और वो कहानी आगे बढ़थे। हाँ, बहुत अच्छा थ्रिलर फिल्म है। मुंबई में बहुत तारीफ करिस। मैं मुंबई में ट्रेलर और फिल्म लेके गए रहे हूँ, होटल में मैं दिखाया हूँ, वहाँ के एक बहुत बड़े डिस्ट्रीब्यूटर ला, तो बहुत तारीफ करिस कि बोले, "यार, ऐसा सोच आप मन रखता वहाँ बिलासपुर और छत्तीसगढ़ के मन, ये बहुत अच्छी बात है।" का बात है। तो साहू जी, हमर ये शुभकामना है कि अइसने अच्छा अच्छा सुग्घर सुग्घर फिल्म आप मन निर्माण करत रहो। संगवारी हो, अभी छोटे से ब्रेक के बेरा होए जात है, तो हमन ब्रेक बर रुकत हन। छोटे से ब्रेक बर रुके के बाद फिर से वापस लहुटबो और ओकर बाद गोठ बात जारी रही। आप मन बने रहो हमर संग, देखत रहो हमर कार्यक्रम हमर पहुना। ब्रेक के बाद एक बार फिर से स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम हमर पहुना मा। अउ हमन बात करत हन फिल्म निर्माता जेठू साहू जी के ना। जेठू जी, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बारे में आप मन शुरू में बतात रहे हो कि थिएटर के बहुत ज़्यादा कमी है। हमन सुने हन कि आप मन थिएटर भी बनात हो ताकि जो दर्शक है ओमन बहुत आसानी से वहाँ पहुँच सके और छत्तीसगढ़ी फिल्म के आनंद ले सके। बिल्कुल, मैं कहना चाहूँ कि जो बड़े बड़े व्यापारी है, जो अउ व्यवसाय में ध्यान लगाथे या धन लगाथे, वो मन अब टाकीज भी बनावे। एक बार बना दिस तो बिल्कुल वो चलते रहिथे। भाई, ओमा हमर छत्तीसगढ़ी फिल्म चलही तो शाहरुख खान के भी फिल्म चलही, सलमान खान के भी फिल्म चलही। तो एला व्यवसाय रूप में लेवय और टाकीज के निर्माण करय। साथ ही साथ में प्रोड्यूसर भाई मन भी हमर अउ बहुत सारा है हमर छत्तीसगढ़ में। तो जैसे वो सात फिल्म, आठ फिल्म बनाथे या पांच फिल्म बनाथे, तो दो फिल्म कम बनावय, एक ठो ओकर जगह हम थिएटर बना देवय। तो जेकर से वो समस्या भी हल होही। तो यही ला ध्यान में रखते हुए मैं ह यहाँ से 7 किलोमीटर दूर में सेंदरी गांव पड़थे, नेशनल हाईवे बिलासपुर से, बनारस रोड है, रतनपुर कोरबा। ओमा मैं दू ठो मल्टीप्लेक्स बनावत हूँ। अच्छा। और अभी बीच में हम जब रायपुर गए रहेन तो माननीय मंत्री महोदय, जो संस्कृति मंत्री वो समय रहिस हे ताम्रध्वज साहू जी, वो बोले रहिस कि बिल्कुल हम जब कोई ऐसे प्रयास करही टाकीज या ओकर बर, तो ओकर लाइसेंस के प्रक्रिया है और जो ओकर कागजी के प्रक्रिया है, ओला हमन सरलीकरण करबो। हाँ। और जरूर ओकर बर ये करबो, जेमा कोई रोक रुकावट नहीं होवय और अपन के काम होवय। अच्छा। अभी तो भगत कुछ हमारे जो बनिस हे अभी संस्कृति मंत्री, तो ये बहुत अच्छा सरकार के वो है, अब अमली जामा बन जाही तो बहुत अच्छा रही। ओमा मैं सोचे हूँ कि जो छत्तीसगढ़ी फिल्म बर एक स्क्रीन है बिल्कुल समर्पित रही। कोई भी हमर छत्तीसगढ़ी फिल्म के जो प्रोड्यूसर मन अपन फिल्म ला लगाही, अच्छा। और ओकर से कोई किराया नहीं ले जाए। जैसे अभी हमन कहीं भी लगाथन तो 1 लाख, 1.5 लाख, 80,000 ऐसे किराया एक हफ्ता के ले लेथे हमर सो। अच्छा। प्रचार प्रसार हम ही करथन, सब ही हम ही करथन। हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद टिकट में टैक्स भी काटथे। अच्छा। तो ये तरह से पूरा प्रोड्यूसर ह पूरा पैसा तो ऐसने निकल जाथे। तो ओकर फायदा ये होही हमला कि जतका भी फिल्म ह चलही, जो भी पैसा आही, तो जो सरकार के टैक्स काटे के बाद हाँ। आधा वो फिल्म प्रोड्यूसर के हो जाही और आधा टाकीज वाला जेमा अपन स्टाफ ले चलाही, बिजली पानी के खर्च निकालही। तो वो बिल्कुल ओकर मैं समर्पित रखत हूँ, कोई भी आदमी आके अपन फिल्म ला ओमा लगा सकही, प्रोड्यूसर मन। तो एक प्रयास मोर तरफ से होत हे। का बात है, अतका सुग्घर आप मन के सोच है और छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगू बढ़ाए बर एक नवा कदम माने जा सकत है एला आप मन के। बिल्कुल, ये प्रयास करना चाहिए और धीरे धीरे होही जरूर। हमन जब यहाँ तक पहुँच चुके हैं तो आगे भी होही, हिम्मत बिल्कुल नहीं हारना है। और दर्शक मन के बहुत बहुत धन्यवाद है, यही तरह से प्यार जैसे हमर फिल्म मन ला देवत हा, आगू अउ आने वाला फिल्म ला देहा। हमर फिल्म एक बहुत बड़ी फिल्म आत हे, सॉरी लव you जान। अच्छा। जेमा सुपरस्टार पद्मश्री अनु शर्मा जी हे, साथ में बहुत सुंदर हीरोइन एल्सा घोष हवय और रजनीश झांझी। और मैं कहना चाहूँ कि लगभग मोर जहाँ तक जानकारी में ये आखिरी फिल्म में हमर बहुत सम्माननीय और कला के जो कहना चाहिए एक जो स्तंभ रहिस हे हमर, सही बात है। आशीष सेंद्रे जी, आशीष सेंद्रे जी के बात मैं ओला श्रद्धांजलि देत हूँ, प्रणाम करत हूँ। उसने कलाकार हमर बीच में जो आज नहीं है, और मैं महसूस करत हूँ कि ओकर जगह ला आगे भी कोई पूर्ति नहीं कर सके। अपूरणीय क्षति हमला होए हे। ऐसे लगत है कि हमर एक युग के समापन हो गए है आशीष सेंद्रे के जाए के बाद। जी बिल्कुल, ये अपूरणीय क्षति है, लेकिन आशीष सेंद्रे जी के जो अभिनय है वो बिल्कुल हमेशा हमर दिल में रचे बसे रही और कभी भी उमन ला भुलाए नहीं जा सके। तो जेठू जी, अउ आप मन से ये जानना चाहत हूँ कि आप मन जिक्र करे हो सॉरी लव you, जो कि आप मन के अवैया फिल्म है, पद्मश्री सुपरस्टार अनुज शर्मा ओमा हवय, तो ओखर बारे में थोड़ा सा अउ बताओ, कौन तरह के फिल्म है, का एखर थीम हवय? अनुज शर्मा जो का है का देखे बर मिलही एमा दर्शक मन ला? एक तो कॉलेज के आप मन ला बढ़िया मिलही जो तकरार, हाँ, हाँ। है ना, विलेन के साथ थोड़ा सा ऐसे। हाँ। और साथ ही साथ बहुत बढ़िया प्यारा प्यारा गाना है, मया हो गे रे तोर संग मया हो गे। अच्छा। बहुत सुपरहिट गाना जेका अनुज शर्मा के ही आवाज में है, ओकरे ऊपर फिल्माए हन। अच्छा। और साथ ही साथ एमा बहुत बड़े एक प्लस पॉइंट है, आज तक के हमन किन्नर ला जो होथे, ओला हेय दृष्टि से देखथन हमन। हाँ। लेकिन ओला बहुत अच्छा रूप से मैं ये फिल्म में दिखाए हूँ। ये पूरा किन्नर मन बर और उनकर प्रति जो जनता के जो व्यवहार है, वो सम्मान है, वो बहुत ज्यादा बढ़ जाही। अच्छा। काबर के ओमा ऐसे हमन फिल्माए हन कि वो जो हीरो रहिथे, ओला मतलब एक ऐसे किन्नर मन अपन साथ रख के ओला बड़ा करथे और ओकर प्यार देथे, दुलार देथे। और बहुत ऐसे ताना बाना, माने मानवता के जो मिसाल, हाँ। भावनात्मक रूप से बहुत जबरदस्त फिल्म है ये हवय सॉरी लव you. एका कोई फिल्म से आप जोड़ के नहीं देख सका। एकदम नया कहानी, जो हमर सलाम ईरानी जो लिखे है और सलीम खान एकर डायरेक्टर है। क्या बात है। तो आप मन बतात हव वो कैरेक्टर के बारे में, वो किन्नर के बारे में, तो वो किरदार ला निभाए कौन है? आप मन के लगभग 125 फिल्म के जो एक्टर है रजनीश झांझी, अरे, जेन ह अभी तक कई रूप में आए है, अपन एक्टिंग ला दिखाए है हमर बीच में। लेकिन एमा बहुत जबरदस्त, जैसे आप मन सड़क के सदाशिव अमरापुरकर हिंदी फिल्म में देखे रहे हो, हाँ, हाँ। वैसने ही जबरदस्त रोल में, किन्नर के रोल में वो हवय। अभी तक के अद्भुत रोल है रजनीश झांझी जी के। हाँ। और ओका बहुत सराहना मिली और दर्शक भी बहुत पसंद करी। मतलब एक अलग रूप देखे बर मिलही रजनीश झांझी जी के। बिल्कुल। रजनीश झांझी वैसे भी प्रतिभा के मतलब अंतिम आदमी है। बिल्कुल, अपन अभिनय के नाम से जाने जाते हैं। बहुत ज्यादा। तो ओका एक और कड़ी जुड़ जाही कि अलग ही हटके जो किन्नर के रोल निभाना। और वह लगभग 3-4 महीना से प्रैक्टिस करे, आधी आधी रात के उठ जावे और आईना के सामने जाके वो किन्नर के कैसे ओकर हाव भाव होथे, कैसे वो, मतलब वो ओला वो जिए है। हाँ, वो कैरेक्टर में घुसे बर पूरा मतलब रच बस गइस ओमा। हाँ, तो ये सिर्फ सब चीज ला आप मन दर्शक मन ला और आप मन ला सब ला देखे मिलही और बहुत आनंद आही। जी, बिल्कुल आनंद आही जब पिक्चर रिलीज होही त। तो साहू जी, एक अउ बात है, एक फिल्म निर्माता के तौर पे मैं आप मन से जानना चाहत हूँ कि जब आप मन फिल्म निर्माण करथव, ओमा पैसा लगाथव अतका, त कौन कौन बात के आप मन ध्यान रखथव? का स्क्रिप्ट आप मन देखथव या फिल्म के आप मन हीरो देखथव कि कोई बड़े चेहरा है तभे मैं फिल्म में पैसा लगाहूँ? कौन बात के आप मन ध्यान रखथव? नहीं, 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 मैं कभी ऐसे नहीं देखे हूँ। शुरुआत में तो देखा, मैं शुरुआत करे हूँ केशव वैष्णव से। और ओकर बाद नया नया जो देवेंद्र साहू करके आइस हे, संतोष यादव जो सिंगर रहिस हे, हाँ, हाँ। ओला लाए हूँ। और परमानंद वैष्णव, रोशन वैष्णव, एमन संगीतकार, जेला कोई जानत नहीं रहिस हे। अच्छा। वो मन ला लाए हूँ। सुनील सागर, एक दो फिल्म में वो एक्टिंग करे रहिस, लेकिन ओकर मैं डायरेक्टर के कमान प्रेम अमर में दे दिए हूँ। सलीम खान जो मोर पहली फिल्म बना रहिस दीवाना छत्तीसगढ़िया, ओला मैं दे दिए हूँ फिर से सॉरी लव you जान। और साथ ही साथ शिवा पुत्रा, जेकर कहानी भी पहली लिखे है और डायरेक्टर भी पहली है, देसी विवेक नारायणा, ओला इतना बड़ी जवाबदारी जो मैं एक्टिंग भी करे है और डायरेक्शन भी करे है और कहानी भी वही लिखे है। तो मैं कमाए के कभी नहीं सोचे, मैं चाहे कि देखा प्रतिभा, जैसे मैं पहले बोले हूँ, प्रतिभा सबके अंदर है, सबके अंदर एक्टिंग है, लेकिन जब ओला मौका नहीं मिलही तो प्रतिभा कुंठित हो जाथे। कहे के मतलब नवा नवा लोगन ला आप मन बिल्कुल, चांस देथव। बिल्कुल, मोला बहुत इंडस्ट्री में भी बोलत गइस कि इतना पैसा बर्बाद करत हस, ये नए नए कलाकार ला लेके का बनात हस, कोई बड़े कलाकार ला लेके बनाओ। मोर कहना रहिस हे कि आज हमर बड़े कलाकार मन हवय, लेकिन कल ओकरो उम्र होही, ओहू मन चरित्र अभिनेता के भूमिका ल निभाही, तो ओकर जगह ल भरे बर हमर कलाकार मन जोन अभी आही नया, ओही मन कल जाके अनुज शर्मा बनही, करण खान बनही, प्रकाश अवस्थी बनही, और यहाँ तक कि हमर मन कुरैशी भी बनही। तो आप मन से जानना चाहत हौं साहू जी कि कोनो नवा कलाकार ए क्षेत्र में आना चाहत हे, जेला अभी तक मंच नहीं मिल पाए हे, तो कैसे आप मन ओखर सहायता कर सकत हव, कैसे ओला आप मन बिल्कुल, हमन जब कोई फिल्म के मुहूर्त करथन या तैयारी करथन, तो हमन फेसबुक में डालथन, व्हाट्सएप में डालथन अच्छा। कि हमर फिल्म ह ये दिन से चालू होने वाला है और आप हमन से संपर्क करा। ऑडिशन दे सकत हव? ऑडिशन तो मैं नहीं रखा हूँ इसे। अच्छा। मैं चाहता हूँ कैरेक्टर के हिसाब से डायरेक्टर के ऊपर, राइटर के ऊपर छोड़ता मैं ह। लेकिन जिन जिन भूमिका में रहिथे सब बुलवाथन और जेकर जेकर जैसे लगथे, कहीं भीड़ में कहीं पुलिस बनना है, हाँ, कहीं गांव के और सदस्य बनना है, पंच बनना है, सरपंच बनना है, तो एक फिल्म ह बहुत सारे लोग से मिलके बनथे। सही बात है। तो एक टीम से। कहीं ना कहीं बहुत सारे लोग के मतलब भूमिका और काम आ जाथे। जैसे कॉलेज में है तो 10 झन लड़का कति चाहिए, 10 झन विलेन कति चाहिए, लड़की है तो लड़की कति भी चार पांच झन लड़की चाहिए ओकर सहेली तो ये तरह चाहिए। सहेली के, तो ये तरह से कई प्रकार के जो कैरेक्टर होथे। और ओमा आदमी जब एक बार स्क्रीन में आथे तो बिल्कुल लगथे कि ये आदमी वही रोल बर बने रहिस हे। सही बात है। तो साहू जी, अतका सुग्घर सुग्घर अपन बात करत हव, कार्यक्रम के अंतिम कड़ी में आप मन सो हमन पहुंचत हन। त ये बता दो हमर दर्शक मन ला कि अभी अउ कौन कौन सा फिल्म आप मन के आने वाला है। दर्शक मन ला बेसब्री से इंतजार रहिथे, काबर जेठू साहू जी एक ऐसे फिल्म निर्माता है, जेन अपन फिल्म में एक संदेश देहे के भी कोशिश करथे, एक पारिवारिक फिल्म बनाथे। तो आप मन बता दो दर्शक मन ला कि कौन कौन फिल्म आप मन के अवैया है। बिल्कुल, अभी तो शुरुआत में अंगार आवत है, अगस्त के हमन टाइम रखे हन। अच्छा। और तुरंत बाद ओकर आ जाही हमर शिवा पुत्रा, 27 सितंबर के। सितंबर में। और 15 नवंबर के हमर आवत है सॉरी लव you जान। हाँ, अनुज शर्मा के। अनुज शर्मा के। और यही बीच में हमन the toxin ला भी लाए के कोशिश करत हन। अच्छा। मया के बंधना लाए के कोशिश करत हन। ये सब फिल्म ह पूरा कंप्लीट है। साथ ही साथ हमर फिल्म अभी प्रेम संगिनी आवत है, जेमा अशरफ अली हीरो है। अच्छा। और स्वरांजलि, स्वरांजलि फिल्म विवेक दुबे। अच्छा। विजेता दुबे के जो उनकर भाई जो है विवेक दुबे, राइटिंग और डायरेक्शन ओकरे आवत है, हीरो के रूप में आवत है वो। तो ये फिल्म बहुत जल्दी जल्दी आत है। साथ में दंडा यात्रा, ये फिल्म हमन आगामी 2-3 महीना में एक साउथ में जाके शूट करबो। हिंदी, पूरी हिंदी फिल्म है दंडा यात्रा। ओकर बाद शिवा पुत्रा 2। अच्छा। काबर शिवा पुत्रा ह दो भाग के फिल्म है। तो एक भाग के इंतजार आदमी ल फिर रही, तो शिवा पुत्रा 2 ला भी लेके आबो। ये तरह से बहुत सारी फिल्म आगे बढ़त जाही। आगू अभी बढ़त जाही। हाँ। साहू जी, जो हमर न्यूज़ 36 चैनल है, वहू आपे मन के तरह लोगन ला आगू बढ़ाए के काम करथे। जो नवा कलाकार है, ओमन ला एक मंच देथे। तो हमर चैनल के बारे में आप मन का कहना चाहत हो? मैं आप मन ला, आपके यूनिट ला, आपके पूरा सब सदस्य मन ला, संगी साथी मन ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। ये जो आप मन प्रयास करत हा, जो कलाकार मन झिझक के मारे कहीं जा नहीं सके, बोल नहीं सके, ओला मौका नहीं मिल सके, वो मन ला अपन मंच अपन चैनल के माध्यम से देवत है, ये बहुत बड़े काम है। और एकर लिए आप मन बहुत बहुत धन्यवाद के पात्र है। और मैं आप मन के पूरा अपन कलाकार, गीतकार, संगीतकार और कलाकार संघ के तरफ से आप मन का आभार प्रकट करत हूँ कि आप मन इतना सुंदर चैनल न्यूज़ 36 और हमर पहुना के कार्यक्रम में मोला बुलाए है, एकर लिए भी बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। आप मन खूब तरक्की करा, यही आशीर्वाद है। बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, हमर संग रहिन जेठू साहू जी, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के प्रसिद्ध निर्माता, अभिनेता और सिंगर। तो आज के कार्यक्रम आप मन ला कैसना लगिस हे, आप मन बिल्कुल हमन ला कमेंट करके बताहू। जेमा भी आप मन अभी ये कार्यक्रम ला देखत हो, चाहे वो फेसबुक होए, यूट्यूब होए या ट्विटर होए, जेमा भी आप मन देखत हो, कमेंट बॉक्स में जाके अपन विचार हमर सो साझा करो। आज के कार्यक्रम में अतकेच। अगला जो कड़ी रही, ओमा एक नवा पहुना संग फिर से आप मन सो भेंट होही। तब तक मोला दो विदा। जय जोहार। जय जोहार।